बाबा हाँ बोला मेहरारू एक कर ही जा भागल नपिया के चलते बिया कि भाग के बियाह करता हन रौरा पाप के आधार बन गई। हेलो हेलो काजी बबुआ जी का समाचार बा? गोड़लाती हो भौजी? खुश रही का आवे के नहीं खे? रुको ना, सोचा तनी कि और 6 महीना रह जाए। हाँ 6 महीना का साल भर रह जाए। कहिए से बोलावत नहीं हमनू कि आई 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 नहीं खी आबतनू तो अब अपन रुआ देखम सोचम फिर बाद में हमरा के मत कम के भौजी तू काहे ना कहलू ह समझनी बतिया का बात अब कहीं का फोन पे बतावे वाला ये सब चीज ह जान तनी के घड़ी कानों देवालों के कान रहता तो तार का नाम का बा हो भौजी? का नाम तो हमार बहुत कुछ बा लेकिन रउआ सोचत रही कि सुनात नहीं के दिमाग में बुझात रही के कि सारा कहाँ हमार जाता। जिंदगी के बात बा जिंदगी के। अरे अभी से समय बा आ जाई जी काम धंधा छोड़ी जीवन भर पैसा कमाए के बा इज्जत एक हाली कमाए के मिलेला। अब सोचा तनी एकलिया सारे में खेत जोतवावे के। हाँ या सार में का रउआ माघ में आई पूस में आई अब की पूस के आई रौरा अब की पूछ के साल लगा ली एक के हाली का दिक्कत बा? मेहरारू कौन कहीं की भागल जाती है ना वो तो ऐसा ना ही है। हाँ वैसा ना ही है बड़ी नीमन मेहरारू ले आइल बनी रौरा नु। अरे आ जाई हमार काम बस हिंट देवे के राउर काम बा कि रौरा माना तनी या कर तनी कि नहीं रौरा देखी रौरा पे डिपेंड करता। हमारा का जरूरत बा ठीक बा रखी हमरा पैसा नहीं खे। मेहरारू भाग गल बिया आ मरद पैसा कमाता मेहरारू के चक्कर में। अरे कमा लो जितना कमाई कनु उतना दिन कमा लो जहिया अइबा नु मौगी के खोजबा नु मिल जाई तब न कहबा। गंगा घरवा सुन लगता देखो ना केवाड़ी बंद कर देले बड़ी। सुन तारू आ खोला हम आ गइनी खोला काला चश्मा पहन के आइल बनी देखबू तो हीरो ऐसा लागत नहीं हम काला बंद बा। पीटला कोलती भौजी खुश रह पीटला तलावा बाजारे उजारे का गइल बिया? अरे अपना दिन से काहे खातिर बोलावत रही इहे देखावे खातिर तलवे देखावे खातिर बोलावत रही। सुमिता बनू हां पिया करवा हां ओकरे संग तार मौगी भागल नहीं खे ओकर संगे कहा कहत रह हम जनिया सनातल के घर के न तो इज्जत ता दिए संतार हम तो कहली कि नहीं हो दिया। हां हमर के फोन कइला तो कहते कि नहीं आइल बनी मोबाइल गिर गेल बा दूध में। अब काहे न दूध में गिरल बा कि पानी में गिरल बिया लेकिन वो 15 दिन से गायब बा आ वो 15-20 दिन से गायब बिया। वो उलहबर रुपया कमा के रख घर में अब महल पिटवाली ह ओकरा याद में ताजमहल बनवा ली ह। अरे भौजी पहले तारे खोल के कहेला ना कैसे खोल के कहीं घर में घर सटा के बनैले बड़ा जा। हां एने टूप देना बोलला पे ओने सब्जी एने छवा का महकेला ओने तारा कुल कहेला ना बतिया हमारे से छूट खालता ऊपरे बिगत रहू कह तू कि तू पकड़ेला नु हम बिगत रही ऊपर तो। अरे तो मर्दाम उतना तिरिया चरित्र वाला ना हानी बाबूआ जवान पे तू कतना तिरिया चरित्र वाला रहा हम जाना तनी समझला हमरा से लुकाए छुपाए नहीं के जा अभी से खोज मौगी के समझला। ना भौजी को काम कर चलो ना तनी खोजवा हम ना जाई मो ना आ देखो तारे के हम करिया हो जाई एगो साड़ी ले लेबनी हमरा साड़ी के नहीं जरूरत ना ना तारे गुणवा पे गिरा तनी आई भौजी देखो सुना बात मन जा मठवा में बैठो मठा बैसन हम पूजा भोरे करे गई नहीं तो देखो नहीं जा भौजी के बात ओनिए मार रही हो पीट ली हो घरे मत लाके मर चल तो चल हम ना जाई ना चल अब भौजी हमरा के मरले हमार गाड़ी अच्छा बताओ हमारी इज्जत है तो तार रही हम ऐसे ना कहत ना तब ये सुनो हम कहत तर ना तारा गोड़ पे गिरतनी ना देखो भौजी तारा गोड़ पे गिरतनी चल बोलो हार मेहरारू तू हार मेहरारू भागल हम काहे खातिर जाई ना भौजी हमर मर्दन तो कूच के चटनी बना दी नहीं हो चुप रहो कोई देखी तो कोई तू आगे चल हम पीछे से आओ तनी देखो का रखी हमरा कपार पे हटा कपड़ो लेके भौजी भाग गइल कहां रखी रे बुझाते नहीं के साला कोई काम कतना गहना सोना पैसा ले ले बहन बतावा ई मेहरानू कहते कि अजी हमर दूध में मोबाइल गिर गइल बउए बनत नहीं के आवाज नहीं के आवत तो साला दूध में मोबाइल गिरल तो फिर आवाज कैसे गइल हमरा से बात कैसे कइल ना समझ पाइनी मेहरानू के तिरिया चरी तो ओ बुझाइल हमरा ए भौजी अप्रैल में लगन नहीं थे मई में बहुत कम बाटे जून में तू 22 जून के तार दिन बढ़िया रहता ठीक ना ताकि तुहार देख लो अपन हाँ की हाँ क्या जी जय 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 बोली
बाबा हमनी के बियाह करावे के बा। बियाह करावे के बा? अरे मोटो चल चलो ऐसे नहीं संत हम खोजी ला। आओ माई भी आओ माई भी। कहाँ से बड़ा जा? हमनी के बखोरापुर से। बखोरापुर से। माल पानी बा नु। पैसा का तो टेंशन मत ली हाँ तो वही में हो जाई। देखी बियाह के दिन भी आज बढ़िया बाटे। ठीक बा। हाँ हाँ मंगलवार हाँ बहुत दिन बढ़िया बाटे। 3 को 4 को तो बियाह करा कभी लगले गइल होई। करैनिया हां। हमनियो के देखी करा दी बड़ी प्रेम बा। एकदम एकदम हो जाई जजमान। 501 रुपया लागी। हमरुआ के 1001 रुपया दे के तब हो जी तब एकदम। का नाम है सबके? हमार नाम सुमित हो। बोलती बताओ तो। हाँ तू बताओ पूछी नाम अपन। लिए अच्छा तू ली जा। चल हाथ जोड़ो। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वज मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनु हरि हिरण्मयं पात्रं सत्यासापयुतं मुखं तत्तं पुष्पं प्रवृत्ति सत्यधर्माय दृष्टे यदामहि सुगंधितं पुष्टिवर्धनं पूर्वारुपण संस्थितं नमस्ते छोड़ दे। कन्या के लेके खड़े हो कि कहाँ बाबा बैठे के हमारा तोहार का बा का बात तोहार हो? ए बाबा हाँ बोला। मेहरारू एक करिया भई नतिया के चलते भागत काहे हो? सुनी पहले को बात लबर हुआ बियाह करावत नु केस होई केस हो जी काहे भाई हमारा पता है केस होई। काहे ना होई रउआ पे पहले होई पैसा के लालच में के घर तू अच्छा बच्ची बताओ हमार तो बिजनेस हम कह देन कि भाग के बन कि कहां से आइल बन हमार बियाह करावे के बा। तोरा उम्र तो पसंद कौन सा रहा टोने एने कहा होता तारा के गोड़ लागतिया तारा का इतना छछलो होल बड़ा अब ये सब आज भी दादी चूही लोग काहे के मारा ना रही उनका पता ए हमारा भी मत मारता हट तो बढ़िया बा हमारे से अरे ना खा के नती देह पर लड़ा भई से नहीं ना सही हां ये सुखंडी नहीं के तारा से पकड़ा तारे हाथ जोड़ता नहीं तू हमार मेरा नु हो गिर जो गोड़ा पे गिर जो नतिया ये खातिर हमरा के लिया के आई भईया भाई हमार बना नु ए भाई तू जा ना तू हट अब जाओ हमार मेरा नु या भैया तू कर यारी नहीं हमार मर्द मर होई हमन हम 6 बरिस से बाहर करे खातिर कमात रही हो बड़ी रहल बाहर है हो बारिश कमाई बा त कौन मेहरारू रही तहरा पे तू तो मजे करत है सब लोग रिक्वेस्ट करत है नु भैया तना जोड़ता नहीं वो दिन खाले हमारे मेरा नु 20 दिन तो अब जन बता हमरा के हमरा पैसे रहबे पगलिते कैसे रहबे हम कैसे रहब अब जाके दूसर बियाह करी महाराज रहुआ हटी एगो बात बतावा तू बॉयफ्रेंड हो तू बॉयफ्रेंड हम मारो तनी मरद हो हां इतना के मरद नहीं यार इतना दौड़ा मरद नहीं यार का हो अब उतारे पे कहते भी कि हम ना रहब तो तू बड़ियारी क्या करबो रही हमारे से ना रही भाई हटा ना रोएगा मत रहिए ऐसा मौका पे मत रहिए आके रोवत हो घर जाकर मारो मारो ना रहिए बाबा आई बियाह कराई जी अरे भाई हटा ना तू हटा दूसरा मंदिर में करम वो राड़ी मंगो जरानी के मुंह नहीं अरे हटा ना बड़ियारी को जैसे हटा अरे चल हम दूसरा मंदिर में रहते बियाह करम हां जो जल्दी जो चलो हो चलो तो बेटा जी तो कर हम चीर दे हां अभी तो भेटाइल था ना नहीं चिरला हां बेटा जी तो कर हम हां ना ती अब के तू बेटा में तहरा के बीच चीर दी बेटा लिए बढ़िया से सुन ना हटी जाए पूजा पाठ कर दिया। पूजा पाठ कर दीजिए ए बाबा हम तो गलती कइनी है ना कि तार जमाना भड़का नहीं जो हम के नती आवसन बा हम ना पहले भड़कइले रहते तो सब हमरो 500 से 1000 ले लेनी ना बताई जजमान का तना बहु आई रहन बढ़िया पैसा कोनो बा के लड़की रुआ जुगाड़ क के हमर बियाह कर सके हां ओइसन बा हमरा जजमान हम ढेर आवेलन हने हां मगर सुनी हमरा से मेहरानू कमजोर होके के चाहिए कमजोर बढ़िया 26 के आबो आइनो हां यही मंदिर में आई तो बोला तनी हां एकदम आओ ठीक ना जय दिसन मेहरानू के त्याग चलो अब लागल एगो भागल ते एगो आई बुझाता ठीक बा अब 26 के तैयार करा देते